नमस्कार भैया। ये वीडियो के पूरा देखियलो तब कौनो नतीजा पर पहुंचियलो। ये वीडियो में बहुत सीरियस मैटर पर बात करे वाला बानी सन, भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। तार लोग के पता बा कि भैया भोजपुरी में एक से एक धुरंधर बालो आ इ लोग अगर चाहो लो तो भोजपुरी में कुछ हो सकता। जैसे कि मनोज तिवारी, निरहुआ, रवि किशन, पवन सिंह, खेसारी लाल यादव। हाँ, हम बात करे वाला बानी स्पेशली खेसारी लाल यादव के, जे कि भोजपुरी में के एक एगो मतलब कलाकार हुवन जेकरा वजह से आज भोजपुरी जानल जाला। आ उनकरा पर जौना हिसाब से मतलब कि मुसीबत पड़ल बा, उ मतलब अगर भोजपुरी के लोग चाहो भैया, जैसे कि पवन सिंह, रवि किशन, निरहुआ, कैसे कि देखो ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी में काम करे के बा, ठीक बा। आ अगर जे इ लोग सब जना मिल के अगर ग्लोबल म्यूजिक जंक्शन से बात कर जाओ तो इ सॉल्व हो जाई। लेकिन इ लोग का करी लो, एक दूसरा के टांग खींची लो, एक दूसरा से विवाद करी लो। आ माने एगो भोजपुरी के जौन माहौल बनू, माने जेना प्यार मोहब्बत वाला माहौल रहे चाहिए, तो उ ना तनाव वाला, मतलब कि अंदर के तो बात हम नहीं जानत कि खेसारी लाल यादव से ग्लोबल म्यूजिक जंक्शन के का एग्रीमेंट में लिखल बा। लेकिन जौना प्रकार से खेसारी लाल यादव के प्रतिक्रिया आवता, जौना हिसाब से खेसारी लाल यादव के वीडियो वायरल होता, उससे लागत है कि खेसारी लाल यादव डिप्रेशन में बाड़न, परेशान बाड़न, ठीक बा। तो बहुत सारा ऐसा परेशानी वाला मैटर तू लोग देख ले बोलो, आ में का होला इहो जानत हो बोलो। तो अगर भोजपुरी वाला भैया चाहिए तो इलो सॉल्व नहीं खेलो कर सकत। एकदम सॉल्व हो जाए। एक और बात हम बता दी कि बात रहल इनका लोग का लड़ाई के, तो इनका लोग का आपसी विवाद कितना रहेला। एक और बात हम बताओ तनी खेसारी लाल यादव के बात बता दी कि तो मान के चली एग्रीमेंट हो गइल बा, चाहे एग्रीमेंट पढ़ के भइल के चाहे ना पढ़ के भइल के, कुछ भइल के, अगर गलती इंसान से हो गइल बा तब बीच के रास्ता निकाले के चाहिए। आ एमे जे भी भोजपुरी इंडस्ट्री के भैया कनी है दिग्गज कलाकार, मनोज तिवारी, रवि किशन, निरहुआ, इनमें बहुत सारा लोग सांसद बा, केहू सरकार में बा, केहू सरकार में नहीं खे, उत्तर प्रदेश से बिहार। देखी अगर ग्लोबल म्यूजिक जंक्शन के लगे सब लोग बैठ के बात करो तो एकदम पक्का बाजी सॉल्व हो जाए। अगर सॉल्व नहीं खे हो तो सब लोग बाइकाट करे ग्लोबल म्यूजिक जंक्शन को। बात सही बा। एक और बात बता दी भैया, ये बाहर के कंपनी आके, ये अपना बिहार के कंपनी ना ग्लोबल म्यूजिक जंक्शन, हम बता दी जितना लोग भी देखता सब लोग के पता हो जाओ कि बिहार के कंपनी ग्लोबल म्यूजिक जंक्शन ना है। आ ग्लोबल म्यूजिक जंक्शन अगर एग्रीमेंट कैले बा तो पैसा देले बा, जारी सी बात बा भाई, पैसा देले बा, ओकर हक बा, ओकरा गाना चाहिए। लेकिन बहुत लोग, चाहे हमरा खेसारी भैया के तरफ से भी कहल जाता कि हमरा के ग्लोबल म्यूजिक जंक्शन के तरफ से सतावल जाता। तो देखिए एक और बात हम बताओ तनी, ग्लोबल म्यूजिक जंक्शन अगर जितना पैसा देले बा, जितना पैसा नइखे देले, एक तो सबके कागज बनल हुई, फ्री में तो पैसा ले ना हुई ना, फ्री में उ देले ना देले हुई, तो ओकर कागज के समाधान इ लोग जितना। अच्छा एक और बात बताई, पवन सिंह खेसारी लाल यादव में जब विवाद हो रहे तो इ लोग सब जना मिल के लखनऊ में दुका सेटलमेंट करा के एक गले में मिला दे हलो। तो आज एक जना अगर भोजपुरी इंडस्ट्री से फसल बा। एक और बात हम बता देते, ग्लोबल म्यूजिक जंक्शन के टारगेट जानता लोग का बा, ग्लोबल म्यूजिक जंक्शन के टारगेट ई बा कि भोजपुरी इंडस्ट्री के जितना दिग्गज कलाकार बालो सब लोग ओकरा अंडर में काम करो लो। उ चाहे तो गावो, उ चाहे तो मत गावो। एक और बात बता दी कि ई ग्लोबल म्यूजिक जंक्शन के कम से कम 5 भाषा में कंपनी चलेला, 5 भाषा में एक अपन चैनल बा। लेकिन सबसे ज्यादा आशीर्वाद प्यार दुलार जनता भोजपुरी इंडस्ट्री से मिलेला। यही से बाहरी जब कोनो आवे तो ओकरा के उतना प्यार ना दे देवे के चाहिए जो मुड़ी पर चढ़ के मुते लागे, मुड़ी पर चढ़ के मुते लागे। अब मान ली कि एगो भोजपुरी के कलाकार, एगो हमनी के भाई। एक और बात हम बता दी कि आज ग्लोबल म्यूजिक के अगर जानल जाता तो खेसारी लाल यादव के देन बा, पावर स्टार पवन सिंह के देन बा, शिल्पी राज के देन बा, नीलकमल सिंह के देन बा, इनका लोग के देन बा जे आज जानल जाता कंपनी कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन कोनो कंपनी हो। आज बैठ गइल बा जी, ओकरा बाद सारा लोग देखत नहीं, वेब म्यूजिक सब कंपनी अपन अपन रिमूव केहू कर लेल बा, केहू प्राइवेट कर लेल बा खेसारी लाल यादव गाना। आखिर का है, पूरा इंडस्ट्री जानता, पूरा इंडस्ट्री मजा लूटता भाई। हमनी के देखो, हमनी के दुश्मनी केहू से नहीं किया, हमनी सन के कोनो चीज केहू के पसंद ना आवेला तो हमनी के ओकरा के रोस्ट करके वीडियो बना के ओकरा के समझाओ नहीं सके भाई आप इस रास्ते पर चलिए। हमनी के दुश्मनी नहीं किया। खेसारी लाल यादव के पक्ष में अगर बतियाओ तनी तो तार लोग यही मत बुझाई कि भाई ई आज का बात बजे पक्ष में बतियाओ तारे, पक्ष विपक्ष के बात नहीं किया। भाई रही तबे झगड़ा हुई, भाई ना रही तो का झगड़ा हुई।
पटीदार रही तबे नु झगड़ा हुई या राय हुई। पटीदारे जब ना रही तो क्या झगड़ा हुई? हाँ, ई जगह मतलब कि लेकिन एक और बात हम बता दी, खेसारी लाल यादव के मेंटली टॉर्चर कल जाता, मतलब ये दिमाग इनकर इधर उधर हो जाओ जौना के वजह से गलती कर बैठस। जैसे कि गलती कर बैठला के मतलब बल्कि कोर्ट के आदेश बाजे गाना नहीं गावे के, ई गाना गावस डालस इनका पर और केस हो जाओ 420 के हो जाए। ऐसा कंपनी चाहत नु ग्लोबल म्यूजिक जॉनसन कि चारों ओर से इनकर गाना उड़ावल जाए, जब स्ट्राइक मारल जाते बौखला दे हैं, आ जब बौखलाई है तो ई गलती करी है, यानी कहिए जब गायम तो उड़ाओ जितना उड़ाओ बा, आ जब रेती करी तो ई एगो और केस दायर करके आ रेती करा दी। ठीक बा, एगो और एप्लीकेशन डाल दी कि जब इनको कोर्ट से मना किया गया है तो अब ये गाना गा रहे हैं तो कोर्ट के तौहीन हो जाए, कोर्ट के माने मान सम्मान के बात आ जाए। तो यही से इनका मेंटली टॉर्चर कल जाता। लेकिन पूरा भोजपुरी इंडस्ट्री से हाथ जोड़ के विनती बा या पूरा जनता से विनती बा कि भाई खेसारी लाल यादव एगो बहुत गरीब घर के लड़का हुआ, आ खेसारी लाल यादव से अगर गलती हो गई बा तो ई मत बुझलो जो उनकरे से गलती भइल बा, गलती ई सब लोग से भइल बा। ओजी एग्रीमेंट पवनो सिंह के बा, ओजी एग्रीमेंट शिल्पियो राज के बा, ओजी एग्रीमेंट रितेश पांडे के बा, नीलकमल सिंह के बा, सब जना के एग्रीमेंट बा। एक और बात बता दी कि ग्लोबल म्यूजिक जॉनसन से यासी फिल्म्स सब जना लगभग आदि शक्ति गथाइए गइले, देखते बड़े लोग लगभग सब जना गथा जाए एक दिन। ठीक बा, यह हाल बा, फूट डालो राज करो। जो आयरला से इंग्लैंड से अंग्रेज आयरला से हिंदुस्तान पर राज करे तो इंग्लैंड से अइले सन तो सबसे पहले एजी के 20 आदमी के जे मुख आदमी रहे कि गांव के मालिक रहे, गांव के बड़का बड़का साहूकारता रहे लो, बड़का बड़का लोग रहे, उनका लोग के सबसे पहले मिला ले सन। मिला लेला के मतलब कि उनका लोग के कहे लगल सर आपको जो करना है कीजिए, पैसा लीजिए, ये पैसा लीजिए। आ जब उ लोग मिल गए लो तो छोटकू लोग पोकनी के राज करे लगल सन। आ जब माने कम धन वाला लोग पर, जब कम धन वाला लोग पर राज कर लगल सन, ओकरा बाद बड़कू लोग के गुलाम कर लगल सन। तो भाई हम बताओ तो नितार लोग से विनती बा कि ग्लोबल म्यूजिक जॉनसन के सोच बहुत गलत बा। अगर आप लोग चाहते हैं तो खेसारी लाल यादव के बारे में आप लोग बैठ के बात कीजिए, इसको सॉल्व करवाइए, और नहीं तो पूरे भोजपुरी इंडस्ट्री से इस ग्लोबल म्यूजिक को बाइकाट कीजिए आप लोग। अगर गलत निकलता है तो सबसे पहले तो हमरा यही नहीं के समझ में आत भैया कि खेसारी लाल यादव के अगर 200 गाना के एग्रीमेंट भइल बा तो काहे ना गा के ओकरा मुंह पर मार देता ई चाहिए तो 10 इनकरा में गलती बा, इनकरा में गलती बा कि इनका संगे जो चमचा रहता है लोग बीआईबी विजेंद्र सिंह के गलत कहता, लेकिन हम उनका गलत नहीं कहत, ऐसे गलत उनका नहीं कहत कि बीआईबी विजेंद्र सिंह चाहत रहे कि 200 गाना के ओकर बानू तो 200 गाना ओकरा गा के दे दी। तोरा मर्दा को म्यूजिक चाहिए 50 गो म्यूजिक तो बना के हम भेज देम तारा के, हमहू एगो म्यूजिक डायरेक्टर है। ठीक बा, हैं तार आर शर्मा कह देबो तो मर्दा 500 तो म्यूजिक हुए बना के भेज दिए तारा के ना भेज दी तारा खातिर? बोलो तारा कौन चीज के पैसा लागी मर्दे? ओकरा के 200 गाना ओकरा मुंह पे मारा, ओकरा से एग्रीमेंट के अलगे ओको हैं झगड़ा कइला ले बढ़िया। देखो कीचड़ में पत्थर मरबो तो तोरो पर छिटका पड़ी। ठीक बा, तो ऐसे गुह से दूर रह, गुह में ढेला मत मारो, आ तू गाना गा के ओकरा मुंह पर मारो। देखो कोटे गइला से मतलब नहीं है, कोटे गइला से कुछ ना हो। एगो और बात हम तरह बताओ तनी कि एग्रीमेंट अगर हो गइल बा तो एग्रीमेंट ई नहीं है जे तरह के 3 साल के कोर्ट अगर आदेश दे देल बा तो तू 3 साल ना गइबो ओकरे बाद गावे लगबा ना। जब तक ले ओकर गाना ना देबो तब तक ले ओकर एग्रीमेंट रिन्यू होत रही। ठीक बा, ओइ पर साफ लिखल बा जे इतना गाना तारा देवे के बा, जब तक ले ओकरा के गाना ना देबो तब तक ले उ रिन्यू करावत रही। काहे कि तारा सामने भइल बा 2023 ले उतार एग्रीमेंट वाला है जनवरी ले, लेकिन अब 2025 ले चल गइल तो का भरोसा बा जे 2025 में तारा को छोड़ दी, ओकरे बाद 2028 ले कह दी का भैया? तो भैया ए बेरा सब केहू के साथ में आवे, चाहे देखो केहू विरोध करत हो चाहे मतलब दुश्मनी हो। हम एक गो बात कह दनी जे अगर पड़ोसी रही तबे नु झगड़ा हो रे, हैं पड़ोसी रही पटीदार रही तबे नु झगड़ा होई, ना रही तो केकरा से लड़बो सन बताओ सन? तो ऐसे ए पर गहरा मुद्दा वाला बात बा, ए पर सब लोग के बैठ के रथी करे वाला बात। तो हम इहे कहेम कि एबरा सब लोग साथ में आके आ खेसारी लाल यादव मतलब कि हमनी के भोजपुरी के एगो बड़ा कलाकार के जगह जाल में फंसावे के कोशिश कइल जाता,
तो उनकरा खातिर खड़ा हो किसन और खेसारी लाल यादव के सपोर्ट करिसन। जितना भोजपुरी के, चाहे वो पवन सिंह के फैंस हो, चाहे वो खुद पवन सिंह हो, चाहे रवि किशन हो, चाहे निरहुआ हो, केहू भी हो, माने सब जना के मिल के खेसारी लाल यादव के एक और बात बताओ तनी, हमनी के चैनल और वीडियो अगर पड़ेला तो बहुत सारा यूट्यूबर लोग भी देखेला, जौन के पावर स्टार पवन सिंह के बहुत लोग पक्ष में बतियावला, बहुत लोग केकरा केकरा। सब लोग से हाथ जोड़ के विनती बा भाई, एगो भाई सन के हाथ जोड़ के विनती ई बा कि सब लोग एक वीडियो खेसारी लाल के सपोर्ट में बनावो लो, आ सारा लोग खेसारी लाल के सपोर्ट में एक वीडियो बना के अपलोड कर लो, आ उ सिर्फ भोजपुरी खातिर, ना कि व्यू खातिर। ई वीडियो व्यू खातिर नहीं जात, ई वीडियो सिर्फ भोजपुरी इंडस्ट्री खातिर जाता, भोजपुरी इंडस्ट्री के एगो कलाकार खातिर जाता। काहे कि अगर आज उंगली हमरा कलाकार पर उठल बा तो काल उंगली हमरो पर उठी। तो ऐसे आज सब यूट्यूबर लोग सभी हाथ जोड़ के विनती बा कि भाई एक एक वीडियो तू लोग खेसारी लाल यादव खातिर ना, भोजपुरी इंडस्ट्री खातिर बनावो लो, कि पक्ष खेसारी लाल के पक्ष में की। तो एक शॉर्ट आउट देखो, एक और बात हम तरह बता दी, ग्लोबल म्यूजिक जॉनसन भी यही धरतिया के ह, आसमान से उड़ के भोजपुरी में काम करे के बाद, आसमान से उड़ के नहीं के आइल। अगर पूरा यूट्यूबर पूरा स्टार मिल के अगर एक के बताई है तो कोर्ट में ना जाई, यही जी सॉल्व करी, ठीक बा। उ जानता कि अगर कोर्ट में जाके जीतियो जानू तो बाकी स्टार हमरा गाना ना दिए तो हमरा भीख मांगे के पड़ जाई। भोजपुरी इंडस्ट्री के अगर हमनी के गाना ना दिया जाई तो कहाँ से गाई हो, ओकरा तो खुदे भोजपुरी बोले के लूर ना आवेला, ओकरा खुदे भोजपुरी बोले के लूर ना आवेला तो का भोजपुरी के करी, कुछ करी भैया, कुछ नहीं के कर सकत। तो ऐसे सारा यूट्यूबर लोग से भाई विनती बा, देखो ए बेरा कोनो पार्टी पोटिशन के बात ना होके चाहिए, सिर्फ खेसारी लाल यादव खातिर ना, भोजपुरी इंडस्ट्री खातिर, अपना भोजपुरी इंडस्ट्री के बचावे खातिर एक एक वीडियो बने के चाहिए। आ ग्लोबल म्यूजिक जॉनसन के दिखा देवे के बा कि भाई हमनी के भोजपुरी आइसन, हमनी में पावर होला, हमनी के जौची चाहे नहीं तो तौची करनी, माने केहू गलत क के ना जाई, ठीक बा, केहू गलत क के ना जाई। हां देखो एग्रीमेंट हो गइल बा, देखो कुछ गलती खेसारी लाल यादव में बा तो कुछ गलती ग्लोबल म्यूजिक जॉनसन में भी बा, ओहू में बा। भाई कोनो कलाकार अगर तरह के गाना गा के देता तो क्रिया खा के थोड़ी देता है, स्टम्प साइन थोड़ी करके देता जे सब गाना बाजिए जाई हैं। कोनो गाना तार 5 करोड़ कमाली आ कोनो गाना 1 करोड़ कमाई, तो 5 करोड़ कमाई ओ पैसा में से तू दे देबो ना देबो, ना नु देबो, ना दिया नु पैसा में से, जब ना दिए तो भाई कोनो गाना छोटा होला, कोनो गाना बड़ा होला। तो एक खातिर भी तार बहुत सारा नालिश बा कि खेसारी लाल यादव दूसरा कंपनी के बढ़िया गाना दे देले, हमरा के ना देले। तो तू एगो काम करो, तू खेसारी लाल यादव के खुद गाना लिखवा के दो, खुद म्यूजिक करा के दो, खेसारी लाल यादव गा के तरह के दी है। जब तारा खेसारी लाल यादव पर भरोसा नहीं के तो खुद म्यूजिक खुद गाना करवा के सेलेक्ट करो, तू बैठा के, चाहे अखिलेश कश्यप के बुला ला, चाहे पवन बाबा के, चाहे बेदर्दी जी के, केहू के बुला लो, सब लोग के बुला के बैठा ला अपना कंपनी में, खर्चा बर्चा दो, कह आप लोग लिखिए 10-10 गाना, सभी लोग लिखिए, तो जी सेलेक्ट करो अपना से। लेकिन तार लगे उतबा ना, तारा तो खुदे भोजपुरी समझ ना आवेला, तू तो दूसरा के चढ़ावला में पड़ल बड़ा। लेकिन जे चढ़ैले बा ओकरो पता होके चाहिए जे एक दिन तरो पाई, ठीक बा। तो ऐसे भोजपुरी इंडस्ट्री खातिर एक एक वीडियो सब लोग बनावे, आ भोजपुरी इंडस्ट्री के बचावे के बा भाई। ई भोजपुरी इंडस्ट्री के बहुत मेहनत करके हमनी सन के आवे वाला पीढ़ी, बहुत जो पीढ़ी हमनी सन के माने आगे बा, जैसे कि भरत शर्मा, ई सब लोग, भिखारी ठाकुर, मनोज तिवारी, रवि किशन, इस सारा लोग मिल के बहुत मेहनत करके भोजपुरी इंडस्ट्री के ए लेवल पर ले लेके आइल बा। तो एकरा के डूबे नहीं के देवे के, सब लोग एक एक वीडियो भोजपुरी खातिर बनावे, खेसारी लाल के पक्ष में बनावे। बाकी भैया बस इहे निवेदन बा कि अभी सब केहू के साथ में काम करे के जरूरत बा, आ सब केहू साथ में आ जाई तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन का केहू भगवान ऊपर से आ जाइन महाराज, तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन का। बाकी वीडियो बहुत लंबा हो गई बा, दिल में जौन बात रहला खेसारी लाल यादव खातिर वो बात निकल गई है, ठीक बा। तो आप लोग अब अपना एक बात बार बार हम कहता नहीं, पट्टीदार रही तबे झगड़ा होई, पट्टीदार रही तबे झगड़ा होई भाई हमार, पट्टीदार के बचाव लो, झगड़ा बाद में होई, पट्टीदार रहेगा तो झगड़ा किया जाएगा। बाकी अपन अपन राय वीडियो के बारे में दिहलो, तारा लोग के पक्का राय बा, अपन अपन राय दिहलो। बाकी वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर।